हाय नमस्कार प्रणाम। आज हमनी के फेर लाइव एनिशन शूटिंग चल रहा बा। सिंगर बुलेट अरमान के, डायरेक्टर बड़ा ने एमडी समीर, जौन की चैनल बाइंकर ARS रियल टीम। आज देखी सन सिंगर बुलेट अरमान के तरिया सैड सॉन्ग के अपन दिखा रहा बानी। बैटरी लो हो गया जी। आज हमनी के फिर कहीं सन बाबा तनी एने ताक दी बाबा, तनी दर्शक लोग देख ले। लाइक करी जा, लाइक करी जा, बहुत जरूरी बा। देखी के तरिया सिंगर बुलेट अरमान गा रहल बानी। आप लोगों से निहोरा बाकी लाइक करी, कमेंट करी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करी और हमनी के चैनल के सब्सक्राइब कोई ना भूली। काहे कि रउआ लोग के आशीर्वाद मिली तबे हमनी के आगे बढ़े सन। नमस्कार प्रणाम। हम गाय बुलेट अरमान और बोल के बोलम तनी आई फिर से बोली नया गाना। इधर से आ जाओ, इधर से आके ले लो भाई। भतीजा बेटा के गाना फिर से आवता। ARS रियल टीम बेस्ट एकरा के सब्सक्राइब करी। एकदम जरूरी बा। हमनी के माथा पर ऐसन हाथ धो दी, ऐसन हाथ धो दी कि पूरा उसी आ जाए। आई गाना ए मोबाइल पर फोन आता लॉकडाउन जियो। अरे विशाल सर जी का गाना। दिलवा में सपना वाह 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 वाह।